एक झन आदमी दू ठन नरियर धरे रहा। के ठन नरियर धरे रहा? जोर से गोठियाव ना, दू ठन। अउ बजरंग बली के मंदिर कर खड़े रहा। रद्दत में रहा बजरंग बली के मंदिर। अब हमर गाड़ी जात हे, हनुमान जी के मंदिर देखे रोका हे, पापा। त उतरे त ओकर चलत रहा, नरियर ला धरे रहा। अब बजरंग बली ला चमकात रहा, धमकात रहा। मैं तोला जोड़ा नरियर चढ़ात हूँ, मतलब ओकर के एक अंदाज ल देख, मैं तोला जोड़ा नरियर चढ़ात हूँ, मोर भैंसा गंवा हे ते शाम तक आना चाहिए। त धमकी हे नी। मोला गुस्सा लागिस, अरे मूरख, तोर 30 रुपया के नरियर बर बजरंग बली मरत हे। दू ठन नरियर चढ़ाया, त वो दू ठन नरियर बर मंदिर ला छोड़ के तोर भैंसा खोजे ल जाही। केहे के तरीका तक तोला पता नहीं हे। अरे धरे हस ते नरियर ला चढ़ा दे, अउ का कहि दे, भटकत हों मालिक राह दिखा, गंवा गे हे ते मिल जाए भाई। केहे तक तो तरीका पता हो। त नहीं, ओला धमकी देत हस, मैं तो चढ़ात हों तेकर बदला मोर भैंसा ल खोज के दे। ये भाव कभी मत लाबे। पहली बात तो मंदिर में जाने के बाद बिल्कुल ये मन में बात मत आए कि मैं तोला चढ़ात हों, अउ मैं तोला पहिनात हों, अउ मैं तोला खवात हों। काकरो मोतका औकात नहीं कि भगवान ला चढ़ा सके, भगवान ला पहिना सके अउ भगवान ला खवा सके। तोर दे ला तुही ल देत हों, ये भाव। तोरे दे ये जीवन अउ ये सब कुछ, तोरे दे ल तुही ल भेंट करत हों, तोर दया बनाए रखबे। बोलो बांके बिहारी लाल की।